तख्ती नंबर 2 मुरक्कबात। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा काफ बा काफ अलिफ काफ अलिफ बा काफ ता ता काफ सा बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बा सीन यासीन नून सीन तासीन सासीन साजीम ताहा नून खा या हा बाजीम यामीम बामीम नून मीम तामीम फामीम बाया या नून या ताया फाया नून बालाम तानून लाम बाया लाम या तालाम फालाम नून बानून बानून नून तायानून या तानून फानून जीम हा खा हासा खाबा जीम ता ताहाता या जीम बा बाखाता ता हा बाता या हा ताहा नून ता हा या हाबा बाहा अलिफ बाहा मीम दाल दाल जीम दाल खा दाल रा जा जीम रा खा जा रा जा या रा ताजा सीन शीन सीन लाम शीन लाम صاد ضاد طاء ظا صاد با طابا ضاد ألف ظا ألف عين غين همزة عين زا غين را صاد عين ضاد غين بعين دال تا غين ذال همزة بشكل ألف همزة بشكل واو همزة بشكل يا فا قاف واو قاف واو فا واو فا قاف لام قاف فلام يا فا ميم ميم حاميم لام ميم تاميم تاميم تا